चौगुना हो तू मरबा के पहले हम मारी देख ला तार मिजाज क्या कहता तारा तू मरबा के मरवाई वही बताओ तू मरबा के मरवाई वही बताओ पहले हम ही मार दे मारो तो मरवाई देखा तू खाली देखा के बता बर्दाश्त कर लिया ए दिन हो अरे भाई वाह अब आवा तने मैं को धरो मैं ले ले मारो ना आहा है एक चश्मा भी लगा लो ना सर क्या नाम है आपका चश्मा लगा लो नेहा ओ बल्ला आ जा हम गावत नहीं तू मुर्ग के मारा एकदम फ्री मुर्ग के मारो कैसे गा के मारे लवंडा बुझले ए ना भगले हम गाय खुद अच्छे है नहीं सुनील भैया रुपए दे होगा हाय आंख से आंख से मजा ले तो तनी आंख देखी इहे का कहला कहे का बा कि दिन हो के दो गुना अच्छा कुछ ऐसा नहीं खेला कि तार पेट कुछ ज्यादा भारी हो गइल बा कहल का चाहता रही बताओ हमरा गड़बड़ बुझाता तनी पेट से मतलब नहीं के जौन काम बा परफेक्ट भइल हनु आखिर पेट ऊंचा भइल काहे भइल अरे दिन हो के दो गुना चौगुना हो के रतिया चस चमकेला बबुआ के सुरतिया हाय धरा ए राजू ते आगे से धरा पीछे से धरा एमे धारा धारी कहां ए जे ठीक बा हां है जा दिन हो के दो गुना चौगुना हो के रतिया आई तू लोग ए जब भावर घूमत लोग अरे यार ए तू कौन कि चंद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया एगो प्रदुमन जी हऊ कौन रेलगाड़ी वाला नचवा तनु दिखा दे हां डर धर चला इनका पीछे तू लगो इनका पीछे तू लगो ए हम पीछे लगी का सबसे मजे में है हां क्रॉस बोल रोशन क्रॉस लाइन बोल हां जगह पर और का कि सब लोग लुटावा ताते अन धन खजानवा जुग जुग जिया सरौआ
बहुत सुंदर हाथना बढ़िया नाचत नहीं कहत नाच ही ना एक घड़ी के ब्यास लोग जौन बानू वे घड़ी बड़ा हेंग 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 करत एक पहले के लोग का कहत रहे हालांकि पहले के रहुओ बानी तो हम बानी नु तो रहुओ तो हेंग हेंग पहले लोग ना कि लौंडा बदनाम हुआ नसीबन तेरे बदनाम हुआ नसीबन तेरे लिए जौन पहले के नाच गायत्री बाबा नाचत रहले उनकर कमर ना हिले ना खासा कुर्ता के कोर हिला देस त बुझाए कि मैं समिया ना हिले कि लौंडा हां दूसरी पहली दिखाओ कि लौंडा बदनाम हुआ नसीबन तेरे लौंडा बदनाम हुआ नसीबन तेरे लिए नसीबन तेरे लिए ई पहले का रहे हल्का हिल जाए तब बुझाए कि महफिल हिल गई सही में लौंडा बदनाम हो गया लेकिन आज ले है जब पूरा ना हिले मजा ना भाई हम ही तरह फुर्ती में बनी लोगे कही कि ना न चले हंस लेकिन भाड़ा उतारत रहे एना हेलियो बनी जा कैसे अंतरा कि तने राज बाटे हृदय विशाल के तने राज बाटे हृदय विशाल के रोशनो के दे रोशनो के राखस भगवान जी सभा हम भगवान से यह प्रार्थना करब देह प्रदुमन परदेसी आहे हमार रोशन राज तुम दोनों जना जुग जुग जिया आ यही ले आगे बढ़ा आ यह भोजपुरी के उहाँ ले जा जहाँ कोई ना ले रहे अच्छा पैसा दे दी पहले पैसा यह के एगो बात पर जोरदार ताली आप सब बजा दी एगो जोरदार ताली ये जा खोज बा आज की हमनी के सौभाग्य नु बा गाड़ी निकाले के बेरा स्टाफ से ले अब धोए पोछे वाला सब लोग हमनी से लेवेला लेकिन हमनी के सौभाग्य नु बा के जरूर लोग देता नहीं ऐसे बार हमनी के खुशी का हो सकेला कि तने राज बाटे हृदय विशाल तने राज बाटे हृदय बबुआ के राखस भगवान जी संभाल के अपनऊ नाम करस जानई जहनवा जुग जुग जिया सौरा गोदिया के ललनवा हो जुग जुग जिया सौरा गोदिया के ललनवा हो तनी एगो ताली बाजत रहला तो हमने के मनोबल अच्छा रहे जय हो